आटा चालू आई हकीकत बात है भैया साला उड़ा देले रहे सही के। अब बताओ एक बाई कोनो आदमी के गायब हो जाओ तो के वाला की सोचो हमरा ऊपर का बीता तोई दादा पिया बिना भइले राण हो गई को तो अरे कौन साला मंतर मार दिहली अदेह के नरजी झाड़ दिहली गाँव घर होता हसाई कैसे के घरे जाई सोची के अवतारो हमर मेरा रो कैसे रही रे हमरा लागे। अरे बाबू सुन के मिसिल कही दस गई आजा तू गरवा सामान देले बाटे बिलवाई सामान बिलवा देले बा। अरे ओ बाबा सामान बिलवा देले बा। अरे कौन साला जादूगर हरे बात कराओ तो बात कराओ लो हेलो अरे साला जादूगर चुपचाप से हमरा लड़का का सामान वापस लिया दे ना तो गोजी देखो तारी नु हमरा डाल के मुंह में निकाल दे। सरवा मंदरे भोर पर गइल बा भाई ऐसा